चामुण्डायै विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं ह्रीं। জয় ভবানী। আপনারা দেখছেন ধূমাবতী আরাধনা। ধূমাবতী দশমহাবিদ্যার মধ্যে সপ্তম মহাবিদ্যা। এনার পূজা, এনার প্রয়োগ সমস্ত কিছুই গুপ্তভাবে করতে হয়। অনধিকারী ব্যক্তির কাছে বা লোক সম্মুখে একদমই আনা উচিত নয়, এটাই শাস্ত্রের বিধান। এনার কর্মকাণ্ড, পূজা ইত্যাদি যা কিছুই সমস্ত কিছু গোপন থেকে গোপনীয়ভাবে করতে হয়। তাই দেবীর আরাধনা, দেবীর পূজা হচ্ছে সম্পূর্ণ তন্ত্রমতে এখানে করা হচ্ছে। আমি এখানে সম্পূর্ণভাবে বিরাচার মতে দেবীর আরাধনা করছি এবং সেটিকে গোপনীয়তার সাথে যতটা গোপন করা যায় সমস্ত কিছুই গোপন করে, যতটুকু দেখালে কোনো অসুবিধে হবে না ততটুকুই আমি আপনাদের সামনে তুলে ধরার চেষ্টা করছি। আপনারা দেখছেন আমার ধূমাবতীর আরাধনা। সমস্যাগত মানুষের মঙ্গলের জন্যে, তাদের সমাধানের জন্যে বিভিন্ন তান্ত্রিক ক্রিয়াকর্ম আমি করে থাকি। আমি মানুষের দরকারে শ্মশান ক্রিয়া, বিভিন্ন চালান, জেল থেকে মুক্তি, ব্যবসা নষ্ট হয়ে গেছে, মামলা মোকদ্দমা, বেল হচ্ছে না, ভাড়াটে প্রবলেম, ভৌতিক উপদ্রব, বাস্তুদোষ, আকর্ষণ, বশীকরণ, বিদ্বেষণ, শত্রু দমন, শত্রুর সমস্ত রকম কাজ, শত্রুকে জব্দ করা, শায়েস্তা করা, পঙ্গু করে দেওয়া, অসুস্থ করে দেওয়া চিরতরে ইত্যাদি শত্রু সমস্ত ধরনের কাজ করে থাকি। বিভিন্ন শান্তিকর্ম অনুষ্ঠান করে থাকি। কালী, তারা, বগলা, ছিন্নমস্তা, ধূমাবতী, শ্মশানকালী, দুর্গা, বটুক, চামুণ্ডা, রক্তচামুণ্ডা ইত্যাদি সমস্ত দেবদেবীদের বিভিন্ন প্রয়োগের দ্বারা মানুষের সমস্যার সমাধান করে থাকি। আমাকে যদি আপনাদের উপযুক্ত বলে মনে হয়ে থাকে, আমার সাথে আপনারা যোগাযোগ করতে পারেন। আমার বাড়ি দক্ষিণেশ্বরে। সকাল 11টা থেকে সন্ধ্যে 6টা जय शिव सुंदरी पाहि सुतं पाहि सुतं पाहि सुतं पाहि सुतं देवी पाहि सुतं। धूमावती सती भक्षित निजापति रथमारोहसि करटयुतं तनुरुचि धूसरि कलह प्रमादकरी जय शिव सुंदरी पाहि सुतं पाहि सुतं पाहि सुतं पाहि सुतं देवी पाहि सुतं। धूमावती सती भक्षित निजापति रथमारोहसि करटयुतं तनुरुचि धूसरि कलह प्रमादकरी जय शिव सुंदरी पाहि सुतं पाहि सुतं पाहि सुतं पाहि सुतं देवी पाहि सुतं। धूमावती सती भक्षित निजापति रथमारोहसि करटयुतं तनुरुचि धूसरि कलह प्रमादकरी जय शिव सुंदरी पाहि सुतं पाहि सुतं पाहि सुतं पाहि सुतं देवी पाहि सुतं। धूमावती सती भक्षित निजापति रथमारोहसि करटयुतं तनुरुचि धूसरि कलह प्रमादकरी जय शिव सुंदरी पाहि सुतं पाहि सुतं पाहि सुतं पाहि सुतं देवी पाहि सुतं। धूमावती सती भक्षित निजापति रथमारोहसि करटयुतं तनुरुचि धूसरि कलह प्रमादकरी
जय शिव सुन्दरी पाहि सुतं पाहि सुतं पाहि सुतं पाहि सुतं देवी पाहि सुतं धूमावती सती भक्षित निजापति रथमारोहसि करटयुतं तनुरुचि धूसरि कलह प्रमादकरी जय शिव सुन्दरी पाहि सुतं पाहि सुतं पाहि सुतं पाहि सुतं देवी पाहि सुतं धूमावती सती भक्षित निजापति रथमारोहसि करटयुतं तनुरुचि धूसरि कलह प्रमादकरी जय शिव सुन्दरी पाहि सुतं पाहि सुतं पाहि सुतं पाहि सुतं देवी पाहि सुतं धूमावती सती भक्षित निजापति रथमारोहसि करटयुतं तनुरुचि धूसरि कलह प्रमादकरी जय शिव सुन्दरी पाहि सुतं पाहि सुतं पाहि सुतं पाहि सुतं देवी पाहि सुतं धूमावती सती भक्षित निजापति रथमारोहसि करटयुतं तनुरुचि धूसरि कलह प्रमादकरी जय शिव सुन्दरी पाहि सुतं पाहि सुतं पाहि सुतं पाहि सुतं देवी पाहि सुतं धूमावती सती भक्षित निजापति रथमारोहसि करटयुतं तनुरुचि धूसरि कलह प्रमादकरी जय शिव सुन्दरी पाहि सुतं पाहि सुतं पाहि सुतं पाहि सुतं देवी पाहि सुतं धूमावती सती भक्षित निजापति रथमारोहसि करटयुतं तनुरुचि धूसरि कलह प्रमादकरी जय शिव গুরু পূজা বলে গুরু পূজা হইতো ব্রহ্মানন্দম কর্ম সুখম আজকে বীজ দিয়ে সশক্তিক শ্রী গুরু শ্রী পূর্ণানন্দ পূর্ণাশ্রম বা